धमाका म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो किसी ओकरा बदला में हमरा प्यारी है किसके लेबो 10-20 लेबो 10-20 ओकरा बदला में हमरा प्यारी है किसके ओकरा बदला में हमरा प्यारी है किसके। हाँ सुने बंगाल वाली देबो 10-20 गे सुने बंगाल वाली देबो 10-20 गे ओकरा बदला में हमरा प्यारी है किसके ओकरा बदला में हमरा प्यारी है किसके। सुने बंगाल वाली देबो 10-20 गई सुने बंगाल वाली देबो 10-20 गई ओकरा बदला में हमरा दादी है किसके ओकरा बदला में हमरा दादी है किस गई ओकरा बदला में हमरा दादी है किसके देबो 10-20 गई देबो 10-20 गई ओकरा बदला में हमरा दादी है किसके ओकरा बदला में हमरा दादी है किसके। हाँ नमरी हम देबोगे देबो हजारा ऑर्केस्ट्रा में तोड़ा नचेबो दोबारा नमरी हम देबोगे देबो हजारा डीजे पर छौड़ी हम नचेबो दोबारा सबे छौड़ी में तो ही छोली हिट गे सबे छौड़ी में तो ही छोली हिट गे 10-20 दे देबो दादी है किस गे 10-20 दे देबो दादी है किस गे बदला में हमरा दादी है किसके देबो 10-20 गई देबो 10-20 गई ओकरा बदला में हमरा दादी है किसके ओकरा बदला में हमरा दादी है किसके। गे राइटर पशुपति देलकै गे गाना डीजे पे बजतो तो है भी दीवाना राइटर पशुपति देलकै गे गाना डीजे पे बजतो तो है भी दीवाना खुशो कनेक्शन तोर गाल दे तो मिस गे विकी बिसलवा तोर गाल दे तो मिस गे दे देबो 10-20 दादी है किस गे दे देबो 10-20 दादी है किस गे।